भक्त प्रिय रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन पुत्र हनुमान की जय, सभा में तुलसीदास महाराज की जय। वर्णनामर्थ संघानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। हरि ओम। आनंदघन सच्चिदानंद, अनंत कोटि ब्रह्मांड नियंता, अखिल रसामृत सिंधु रस केंद्र शिरोमणि परमपिता परमात्मा भगवान रामचंद्र जी की महती अनुकंपा से आप मन के पावन धरा ग्राम टेंका में त्रिदिवसीय संगीतमय मानस गान प्रतियोगिता के तारतम्य में आज मानस प्रांगण में उपस्थित वात्सल्यमयी, करुणामयी, ममतामयी माताओं एवं बहनों, वयोवृद्ध वरिष्ठ सियान, नौजवान भाई बंधु, वसुंधरा के गोद में खिलइया नान्हे नान्हे बाल गोपाल, मानस रथ के संवाहक सम्मानित श्रद्धेय मोर छोटे भाई वीरेंद्र सिंह ठाकुर जी, मानस मंच में ब्रह्मदेव के रूप में बैठे हुए हमर भाई बंधु निर्णायक के रूप में, आयोजक समिति के समस्त पदाधिकारीगण, ग्राम विकास समिति के समस्त पदाधिकारीगण, ग्राम पंचायत टेंका के समस्त पदाधिकारीगण, उपस्थित समस्त राम रसिक एवं अध्यात्म पिपासुगण, आप सबों के चरणारविंद में माँ कात्यायनी मानस परिवार श्याम नगर राजिम की ओर से कोटिशः प्रणाम निवेदित करते हुए आवन भगवत नाम संकीर्तन के माध्यम से आत्मिक योग बल के द्वारा स्थितप्रज्ञ होने का प्रयास करें। स्थितप्रज्ञ से तात्पर्य है मनुष्य प्राणी दुख भोगते हुए भी कोई प्रकार से मन में उद्वेग पैदा ना होना और न ही सुख की कामना होना, साथ ही हृदय में मद, मोह, छल, कपट ना होना, यही तो स्थितप्रज्ञ है। स्थितप्रज्ञ से तात्पर्य परात्पर जीव और ब्रह्म का मिलन, अंश और अंशी का मिलन, आनंदमय कोष, जहाँ जीव और परमात्मा, जीव और अर्थात आत्मा और परमात्मा के मिलन होथे और परमात्मा के मिलन के आनंद तो अनिर्वचनीय है। ये तो वही व्यक्ति जेन जान सकथे, जेन कभी एकाग्रचित हो करके, मन ला नियंत्रित हो करके, मन ला नियंत्रित करके, देह अभिमान से ऊपर उठ करके केवल अपन आप ला, मैं देह नहीं हूँ, मैं देह नहीं हूँ, मैं केवल आत्मा हूँ के दृष्टि से, है ना? हम केवल अपन आप ला शरीर मानथन, शरीर मानथन, तेकर कारण से दुख अउ सुख के प्रतिभागी बनथन। कभी दुख आगे जीवन में, कभी सुख आगे जीवन में, है कि नहीं? आवन ना। रामचरित मानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड के पावन प्रसंग, जहाँ पर गोसाई जी महाराज लिखथे कि पद पखारि जलु पान करि, आपु सहित परिवार, पितर पारु करि प्रभुहि पुनि, मुदित गयउ लइ पार। ये पावन प्रसंग ला अवगहन करबोन, हृदयंगम करबोन। ओकर से पहले भगवान गजानन स्वामी विघ्नहर्ता, सुखकर्ता, दुखहर्ता के एक प्यारा सा भजन। भरत प्रिय रामचंद्र की जय। सिद्धि का फल वो पावे। पृथ्वी में तुमको जो कोई ध्यावे, रिद्धि सिद्धि का फल वो। तुम काटो सकल कलेश जी, तुम काटो सकल कलेश जी। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी। जय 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 गणराज तुम्हारी, कृपा करो जाऊं बलिहारी। जय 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 गणराज तुम्हारी, कृपा करो जाऊं बलिहारी। तुम रहना साथ गणेश जी, तुम रहना साथ गणेश जी। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, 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 आओ अंगना पधारो श्री गणेश जी। भरत प्रिय रामचंद्र की जय। अनंत कंस सच्चिदानंद अनंत कोटि ब्रह्मांड नियंता भगवान रामचंद्र जी की महती कृपा और आप मन के आशीर्वाद से आप मन के पावन ग्राम में पावन सानिध्य में बैठकर भगवान श्री रामचंद्र जी के नाम ला जिभिया से लेते हुए जिभिया ला पावन करे के, जिभिया ला पवित्र करे के सुंदर अवसर आप मन के द्वारा प्रदान किए गिस। पुनश्च समस्त ग्रामवासी टेका के जम्मो माता पिता मन ला धन्यवाद साधुवाद ज्ञापित करते हुए आवन रामचरित मानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड के पावन प्रसंग। वैसे तो कोई भी कांड के नाम है वो घटनाक्रम के हिसाब से रखे गए हैं। अयोध्या कांड, अयोध्या के मतलब होथे जहाँ आराधना है, जहाँ योग है, जहाँ ध्यान है, जहाँ याचना है, यही अयोध्या है। अयोध्या वस्तुतः भगवान राम के जहाँ जन्मस्थली, अयोध्या शरीर ल घलक बना सकथन, जहाँ परस्पर भगवान के पार ब्रह्म परमेश्वर, वैसे तो ईश्वर अंश जीव अविनाशी चेतन अमर सहज सुख राक्षसी के भाव से जहाँ परमात्मा के ही अंश है, जे हमर अंतःकरण में विराजमान है। हम देहधारी व्यक्ति मन से लगाव रखथन, चूंकि रिश्ता नाता जुड़े हुए हैं, माँ के लिए, बाप के लिए, भाई बंधु के लिए, बेटी बेटा के लिए देह से रिश्ता मानथन। देह से ऊपर उठ करके देखन, वाकई में वो परमात्मा के जेन ला हम इर्द गिर्द खोजथन। कबीरदास जी महाराज कथे कि मोको कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास में, न मंदिर न मस्जिद न काबा कैलाश में। जिस प्रकार से एक मृगी, मृग के नाभि में कस्तूरी रथे, जेकर गंध के कारण से मृग है वो इर्द गिर्द ढूंढथे कि ये वाकई में जो गंध है वो कहाँ से आवत है। हमन भी भगवान ला ऐसे ही ढूंढथन कि भगवान कहाँ है। कभी मंदिर मस्जिद चल देथन, कभी और कहीं जहाँ जहाँ अपन श्रद्धा के केंद्र है, वहाँ वहाँ जा करके भगवान ला पूजथन, है कि नहीं? तांबा से बने हुए, मिट्टी से बने हुए, कहीं से बने हुए मूर्ति के हम पूजा करथन। अच्छा बात है, श्रद्धा के केंद्र है, बशर्ते हम हर जीव में ईश्वर अंश जीव अविनाशी चेतन अमल सहज सुख राशि के भाव से हर जीव में अगर हम ईश्वर ला देख लेवन, तो शायद आज समाज में हमर देश काल में, पूरा विश्व में कहना चाहिए, जो वैमनस्यता है, तो जो दुश्मनी भाव है, जो ईर्ष्याजन्य टकराहट है, और ये ईर्ष्याजन्य टकराहट परस्पर जेन सद्गुण संपन्न व्यक्ति है, ओकरे मन के बीच ज्यादा देखे बर मिलथे, जेन अपन आप ला ज्यादा ज्ञानी मानथे। तो शायद ये ईर्ष्या है वो समाप्त हो जाही। अयोध्या के मतलब यही होथे, जहाँ सतत भगवान के आराधना है, याचना है, तो ये देह ला क्यों ना हम लंका बसाए के बजाय अयोध्या बना लेवन। अयोध्या कांड के पावन प्रसंग, जहाँ पर केवट जी महाराज, ये केवट जी महाराज है कौन? केवट है वो राम राज्य के पहला नागरिक है। भगवान श्री रामचंद्र जी के 14 साल के वनवास, जहाँ माता वैदेही साथ में लक्ष्मण जी महाराज है और एक सुमंत जी महाराज जब भगवान राम ला छोड़ करके जाथे श्रृंगवेरपुर, यहाँ से अयोध्या के सीमा समाप्त हो जाथे, यहाँ से अयोध्या मतलब दशरथ राज्य खत्म हो जाथे और एक राम राज्य के शुरुआत होथे। राम राज्य के पहला नागरिक जहाँ केवट जी महाराज, जेकर अंदर निर्भयता और निर्लोभता है। राम राज्य के आदमी ल कैसे होना चाहिए? निर्भय और निर्लोभ। एक यही जीव है जेन भगवान राम से बराबरी करिस, वो तो साक्षात ईश्वर है। शस्त्र ही अर्थात काल ही ओकर शस्त्र है। और एक काल के प्रतीक लक्ष्मण जी महाराज जेकर साथ में है, लेकिन धन्य है केवट जी महाराज, भगवान राम से कितना बराबरी करथे। जब भगवान राम ला सुमंत जी महाराज छोड़ के गिस, गंगा के किनारे में आ करके खड़ा होइस, और जेन दुनिया ला देने वाला प्रभु, संसार ला देने वाला प्रभु, संसार के हर जीव ला भव बंधन से मुक्ति दिलाने वाला प्रभु आज आ करके केवट कर निहोरा करिस। देखो, सकाम भक्ति और निष्काम भक्ति। व्यक्ति के जीवन में, जीव के जीवन में अगर सकाम भक्ति है तो भगवान मांगे बर कथे, भगवान नहीं मांगे। जे जीव के जीवन में, जे व्यक्ति के जीवन में अगर सकाम भक्ति है, भक्ति करत हो लेकिन आपके अंदर कुछ कामना है, मंदिर देवालय जात हो पूजा अर्चना के लिए, आप दीप वगैरह सजात हो या फूल वगैरह, है ना, माला बनात हो, उस समय आपके मन में एक कामना है, भगवान आपके लिए हम सुंदर चावल पिंवरावत हन, आपके लिए हम दीपक सजावत हन, आपके लिए फूलमाला सजावत हन, भगवान हमर घर में औलाद नहीं तो औलाद दे दू, हमर घर में सुख शांति ला दू, हमर घर में धन धान्य नहीं तो धन धान्य से परिपूर्ण कर दू। ये कामना है पहले से। आप मंदिर में नहीं गए हो तेकर पहले आपके अंतःकरण में कामना जागृत होगी। ये सकाम भक्ति है। निष्काम भक्ति, आप जावत हो, है ना, हम मंदिर देवालय में जाकर जहाँ पूजा करथन, तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा कथन, और इधर तो धन भी दो, सब कुछ दो, तन भी देहो तो भी स्वस्थ रहे, ये कामना। इला तो कामना जहाँ ना हो, ये निष्काम भक्ति है। जहाँ कामना है, वो सकाम भक्ति है। वस्तुतः केवट के अंदर निष्कामता और निर्भयता है। राम राज्य के पहला नागरिक तो यही है। भगवान राम जब 14 साल पूरा करके गिस, बड़े बड़े योद्धा मन के वध करिस, रावण 10 मुड़िया ला, 10 मुड़िया रावण के वध करिस, अहंकार के प्रतीक कुंभकर्ण के वध करिस, ना जाने कितना बड़े बड़े खरदूषण, त्रिशिरा जैसे महान योद्धा मन ला परास्त करिस, बड़े बड़े संत महात्मा मन से मिलिस, गुरु वशिष्ठ जी, गुरु विश्वामित्र जी महाराज के साथ तो मिलबे करिस, लेकिन अगस्त जी के साथ, भरद्वाज मुनि के साथ, वाल्मीकि के साथ, लेकिन येला याद नहीं रख रिस। एक ऐसे व्यक्ति जेला दीनहीन, जेला समाज उपेक्षा के दृष्टि से देखथे, जेला समाज हे तेन अस्पृश्यता के दृष्टि से देखथे, उही मन ला याद रख रिस। सुग्रीव जी ला याद रख रिस, माता सबरी ला याद रख रिस, जेकर जूठा बेल ला बोइर ला खाय रिस भगवान राम, केवट जी महाराज ला याद रख रिस, यो मोर सखा है। तो ये है निर्भयता और निष्कामता व्यक्ति के जीवन में। राम राज्य के पहला नागरिक, है ना। राम राज्य कैसे होना चाहिए? राम राज्य सर्वसम्मत राज्य, राम राज्य हृदय परिवर्तन के राज्य, राम राज्य विचार क्रांति के राज्य, राम राज्य प्रेम राज्य, राम राज्य सर्वोत्थान के राज्य। राम राज्य से तात्पर्य ये नहीं कि कोई सोने के सिंहासन में बैठने से राम राज्य की स्थापना हो जाती है, अपितु जीव के हृदय रूपी सिंहासन में, जीव के हृदय रूपी सिंहासन में ईश्वर बैठे और भाई भरत की भांति क्रिया तो हो, कर्म तो हो, कर्म किए बिना कुछ भी नहीं मिले। हर व्यक्ति ला कर्म करे बर पड़ही, तभे फल मिलही, है ना। कर्म तो हो लेकिन कर्तृत्व ना हो, कर्म तो हो लेकिन कर्म फलाकांक्षा ना हो, कर्म तो हो लेकिन आसक्ति ना हो, तो निश्चित रूप से ईश्वर हमर जीवन में ओकर पदार्पण हो सकथे। आज केवट कर गिस, भगवान हे तेन केवट ला मांगिस। देखो, मांगे मांगे के एक अपन अपन तरीका होथे। आप मन होटल बासा में जाथो, आप मन मांगथो, कैसे मांगथो आप मन? केवट हा भगवान ला दावा करिस कि मैं आपके मर्म ला जानथों। काबर दावा करिस होही? ओकर जानिस तभे तो दावा करिस। मांगिस भगवान हा। कइसे किहिस? हमन होटल बासा म जाके कइसे करथन? "ए वेटर," एकदम आदेशात्मक शब्द है कि नहीं? एकदम झटकार के, "ए वेटर, दो प्लेट समोसा लगा देना, दो प्लेट कचौड़ी लगा देना, दो प्लेट डोसा लगा देना।" आदेशात्मक शब्द एकदम, बड़े जन उपकार करे बर आहन तइसे बरोबर। "ए वेटर।" अब वहां भगवान राम कइसे मांगे हे केवट ला? "केवट भैया, नाव तो देना," है कि नहीं? इतना भाव है, कितना प्रेम है, "केवट भैया, नाव तो देना।" तभे कहि दिस हे, "मांगी नाव न केवट आना।" दूसरा लाइन कहि दिस जस्ट कि "करही तुम्हार मरम मैं जाना।" मैं आपके मर्म ला जान डरेंव। सेकंड लाइन लिखे गोसाई तुलसीदास जी महाराज कि "करही तुम्हार मरम मैं जाना।" मर्म ला कइसे जान डरिस? जेकर मर्म ला ब्रह्मा विष्णु महेश नइ जानिस हे, जेकर मर्म ला महाराज जनक जइसे परम ज्ञानी, जेन ईश्वर के अनिर्वचनीयता के प्रतिपादन कर दिस, एक छोटे से मल्लाह, छोटे से केवट, जेन ला ना तो वेद शास्त्र पढ़े बर आय, चूंकि ब्रह्म ला वेदांत के माध्यम से जाने जाथे, वेदांत वेदम विभुम, और कथे उपनिषद में अणोरणीयान महतो महीयान, और कथे ब्रह्म कैसा है तो अगम सुगम सुभाय निर्मल असम सम शीतल सदा। ब्रह्म ऐसा है, लेकिन जेला ब्रह्म ला जानना है तो वेदांत के अध्ययन जरूरी है। एक केवट जेला शूद्र, जेला दीनहीन मानथे, जेला वेद पढ़े के अधिकार नहीं है, वो कथे कि मैं ब्रह्म ला जान डरे हूँ, मैं आप ला जान डरे हूँ, आपके मर्म ला जान डरे हूँ, मैं आपके पास नाव ला नहीं लानव जब तक आप मोर बात ला नहीं मानहू। देख, केवट है वो एक अटपटा भक्त और भगवान ला यही कथे कि आपके चरण के बारे में सुने हों प्रभु कि आपके चरण के स्पर्श से एक पाषाण घलक, एक पत्थर घलक नारी के रूप धारण कर लेथे। और मोर तो ये जीविकोपार्जन के जरिया है, जेकर माध्यम ले मैं घर परिवार के भरण पोषण करथों, दू चार पैसा कमा लेथों तो। और देखो एक चीज अउ, भगवान राम जब अइस ना, तब केवट ला चाहिए कि प्रणाम करतिस, लेकिन प्रणाम एती त कहाथे कि मैं मर्म ला जानथों, दावा करत हे, और प्रणाम घलक नहीं करत हे। प्रणाम से तात्पर्य का होथे? समर्पण वृत्ति। आप घर में कोई अतिथि आथे, प्रणाम करत हो तो आपके अंदर समर्पण आ गे, वो अतिथि जैसे कही आप करहू, है ना, पानी लान कही, ऐसे तो पानी लान के जरूरत नहीं पड़े। घर में कोई अतिथि आथे तो पानी बल पिलाथन, चाय पिलाथन, नाश्ता वगैरह जो भी, तो समर्पण। तो यहाँ पर केवट जी भगवान राम के प्रणाम नहीं करे, बाद में करही प्रणाम ला। आवा प्रसंग अवगहन करबो, ओकर से पहले प्यारा सा भजन। भरत प्रिय रामचंद्र की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, हाय। काहे तेरी अखियों में पानी। काहे तेरी अखियों में पानी, हाय। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने। काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, हाय। काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, हाय। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने। दीवानी, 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 ओ मेरा कृष्ण दीवानी, ओ मेरा श्याम दीवानी, ओ मेरा कृष्ण दीवानी, ओ मेरा श्याम दीवानी। हंस के तू पी ले विष का प्याला, हंस के तू पी ले विष का प्याला, तोहे का डर तोरे संग गोपाला, तोहे का डर तोरे संग गोपाला। ए मीरा, तुझे किस बात का डर है? तेरे संग तो तेरा श्याम है। हंस के तू पी ले विष का प्याला, हंस के तू पी ले विष का प्याला, तोहे का डर तोरे संग गोपाला, तोहे का डर तोरे संग गोपाला। होगी न तनकी तेरी हानि, होगी न तनकी तेरी हानि, हाय। होगी न तनकी तेरी हानि, होगी न तनकी तेरी हानि, हाय। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने। दीवानी, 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 ओ मीरा कृष्ण दीवानी, ओ मीरा श्याम दीवानी, ओ मीरा कृष्ण दीवानी, ओ मीरा श्याम दीवानी। सबके लिए मैं मुरली बजाऊं, सबके लिए मैं मुरली बजाऊं, नाच नाच सारे जग को नचाऊं, नाच नाच सारे जग को नचाऊं। ए मीरा, सिर्फ राधा नहीं मेरी रानी, जिस प्रकार मीरा जहर पी, वो भी अमृत बन गया। तो भक्ति में वो शक्ति है जो विष को भी अमृत बना दे। सबके लिए मैं मुरली बजाऊं, सबके लिए मैं मुरली बजाऊं, नाच नाच सारे जग को नचाऊं, नाच नाच सारे जग को नचाऊं। सिर्फ राधा नहीं मेरी रानी, सिर्फ राधा नहीं है मेरी रानी, हाय। सिर्फ राधा नहीं मेरी रानी, सिर्फ राधा नहीं है मेरी रानी, हाय। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने। दीवानी, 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 ओ मीरा कृष्ण दीवानी, ओ मीरा श्याम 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 दीवानी। भरत प्रिय रामचंद्र की जय। इस प्रकार भगवान श्री रामचंद्र जी गंगा के किनारे खड़े होकर मांगिस केवट ला। उस समय एक भाव उत्पन्न होइस, है ना? कोई कवि सुंदर बात कथे कि गुलशन में समा के जुस्तजू है तेरी, गुलशन में समा के जुस्तजू है तेरी, बुलबुल की जुबां पे गुफ्तगू है तेरी, हर रंग में है जलवा तेरी कुदरत का, जिस फूल को सूंघती हूँ उस फूल में खुशबू है तेरी। ईश्वर ला पहचान लिस। और यहाँ पर लक्ष्मण जी महाराज लगत हे कि का केवट राम के महत्व ला नहीं जानत होही का, राम के गुण ला नहीं जानत होही का, राम ला नहीं जानत होही का, जेकर आज्ञा पालन के लिए भरत जी महाराज, लक्ष्मण जी महाराज, शत्रुघ्न जी महाराज, हनुमान जी जेन इतना व्याकुल, इतना आतुर रथे, भगवान के मुख ला ताकत रथे कि कतका बेर आदेश दे तो कतका बेर ओकर आज्ञा के पालन करन। अब एक केवट ला देखो कि भगवान गंगा के किनारे खड़े हे और केवट नाव में बैठे हैं, है ना? केवट नाव में बैठे हैं और भगवान खड़े हैं। देखो, जीव यहाँ पर बैठे हैं और ईश्वर खड़े हैं, भक्त बैठे हैं और ईश्वर खड़े हैं, है कि नहीं? इतना अटपटा हठीला भक्त, बराबरी करने वाला। तो लक्ष्मण जी महाराज यही ला सोचथे कि एला पता नहीं होही का, हो सकथे पता नहीं होही, अउ बताबोन कि ये तो साक्षात पारब्रह्म परमेश्वर है, जगत नियंता है, तो हो सकथे ओला पश्चाताप होही। आपके गांव में, आपके घर में मान लो कोई बहुत बड़े अतिथि आ गे, अब आप ला पता नहीं है कि ये अमुक व्यक्ति अमुक पद में पदासीन है, हो सकथे आप मन ला बाद में बताए जाही, तो आप मन ला पश्चाताप होही कि हम चाय पानी नहीं पिया पाएन, है कि नहीं? तो उसी प्रकार से यहाँ पर लक्ष्मण जी महाराज सोचथे कि हो सकथे बताबोन तो येला तो जस्ट वही दूसरा लेन किहिस कि काहे तुम्हार मरम मैं जाना, अइसे कहिके, है ना? यहाँ पर एक भाव उत्पन्न होइस, माता गंगा किहिस भगवान राम ला, आप तीन पग जमीन की याचना के लिए राजा बलि के पास गेव और दो पग में पूरा ब्रह्मांड ला माप डरेव प्रभु, है कि नहीं? दो पग में पूरा ब्रह्मांड ला मापने वाला प्रभु, एक मोर छोटे से धारा ला आप नहीं माप सकत हो? माता गंगा भगवान राम ला कहत हे। तो यहाँ पर भगवान राम कथे, गंगा, गंगा जो कलकल धारा प्रवाहित होथे, कथे, गंगा, पूरा ब्रह्मांड ला मापना मोर बस में हे गंगा, लेकिन प्रेमी के प्रेम ला मापना मोर बस में नहीं है। ये प्रेमी है केवट जी महाराज। तभी तो गोसाई तुलसीदास जी महाराज भगवान राम के से प्रेरित होकर कहो या माँ रत्नावली के, भगवान के महती कृपा और माता रत्नावली से प्रेरित होकर जे रामचरित मानस कृत की रचना करिस, भगवान राम के लिए बड़ सुंदर बात कथे, कथे, इश्क एक तरफा बेयू, इश्क एक तरफा बेयू मगरूर हो जाऊंगा मैं, राम तुम होंगे समा तो काफूर हो जाऊंगा मैं। मैं तुम्हें देखूं तो देखूं, तू ना मुझको देखना, तूने गर देखा मुझे तो मशहूर हो जाऊंगा मैं। मैं तुम्हें चाहूं तो चाहूं, तू ना मुझको चाहना, तूने गर चाहा मुझे तो मगरूर हो जाऊंगा मैं। मैं अगर मांगूं कभी तो कुछ ना देना तुम मुझे, वरना फिर प्रेमी नहीं मजदूर हो जाऊंगा मैं, मजदूर हो जाऊंगा मैं, मजदूर हो जाऊंगा मैं। कार्य के बदले मुआवजा चाह लेना, काम के बदले कुछ चाह लेना, ओला प्रेमी नहीं कहय। प्रेमी तो ओला कथे जेन कार्य के बदले मुआवजा ना चाहे, जेन काम के बदले कुछ ना चाहे। असली प्रेमी तो वही ला कथे, है कि नहीं? हमर भारत देश में जहाँ प्रेम के प्रतीक, देखो कितना अच्छा प्रेमी है, है कि नहीं? केवट जी महाराज कितना बड़े प्रेमी है भगवान राम के। हमर भारत में, है कि नहीं, सबसे प्रेमी कोन ला माने जाथे? ताजमहल कोन बनाए हे? ताजमहल जेन बनाए हे, तेला सबसे बड़े प्रेमी माने जाथे, जेन अपन मुमताज के स्मृति में अतना बड़े ताजमहल शाहजहां ला कथे। ऐसे प्रेमी कोन काम के, जेकर निरूपीकरण के लिए निरपराध व्यक्ति के हाथ ला काट दिस, है कि नहीं? ताजमहल के निर्माण करने वाला व्यक्ति मन के हाथ ला काट दे गिस, ताकि ये इस टाइप के दूसरा ताजमहल निर्माण ना हो सके। तो ऐसे प्रेमी कोन काम के प्रेमी है? असली प्रेमी तो भगवान राम है। दुनिया के महानतम प्रेमी, दुनिया के श्रेष्ठतम प्रेमी भगवान राम है, जेन एक आतंकवादी के द्वारा अपहृत पत्नी के लिए आकाश और पाताल ला जेन एक करिस, जेन बड़े जान समुद्र में पुल बनवा दिस। महानतम प्रेमी तो भगवान राम है। तो यहाँ पर महानतम प्रेमी भगवान राम, प्रेमी के बीच प्रेमी एक अटपटा भक्त है। भगवान राम के प्रेमी कहो केवट जी महाराज, जेन भगवान राम ला मनवइस कि भगवान हम आप ला जैसे कहूँ तैसे आप ला माने बर पड़ही। और वाकई में भगवान तो भक्त वत्सल भगवान है, केवल भक्ति के रिश्ता ला मानथे, है कि नहीं? केवल कह रघुपति सुनो भाम्हन बाता, मानहु एक भगति कर नाता। भगवान केवल भक्ति के ही नाता ला मानथे। कथे कि भक्त है वो, भक्ति अर्थात भक्त है वो अनन्य गति होथे, और भक्त मन के लिए मोर अलावा, भगवान के अलावा कोई दूसरा सहारा या कोई सहयोगी नहीं बने। कृपा करने वाला दीनहीन, अर्थात दीनहीन पर कृपा करने वाला प्रभु। केवट महाराज यही ला किहिस, भगवान अगर आप आकर के यहाँ पर तट पर आकर के, गंगा के तट पर आकर के आप ये कहते हो कि केवट आप दीनहीन हो, आप ला जो मांगना है मांगो, तो हम सोचते हैं प्रभु वाकई में हम दीनहीन हन, है कि नहीं? दुनिया के लोग हमला दीनहीन तुच्छ कथे, नगण्य कथे। आप भी कहते हो कि आप ला भी मांगना है, आप भी दीनहीन हो केवट, आप ला जो मांगना है मांग लो, तो हम समझते हैं प्रभु हम दीनहीन हन, किंतु आप हमला मांगे बर कहते हो तो हम समझते हैं दीनहीन हन, लेकिन आज यहाँ आप आ करके हमला मांगत हो तो हमर से बढ़ करके कोई दुनिया में नहीं है, है कि नहीं? हमर से बढ़ करके कोई नहीं है। आप मांगत हो हमला, तो हमर से जेला ईश्वर मांगत हे। राजा बलि के यज्ञशाला में घलक भगवान आइस, ओकर गुरु शुक्राचार्य हे तेन पहचान लिस हे, ये तो साक्षात ईश्वर है, जेन वामन अवतार लेकर के आए हे। राजा बलि ला किहिस कि बलि, जेन ला ते छोटे से बच्चा समझत हस, छोटे से लइका समझत हस, वो बच्चा नो है, साक्षात श्री हरि है, साक्षात भगवान विष्णु है, जेन तोर से छीने बर आहे किहिस हे। गुरु शुक्राचार्य जी महाराज किहिस कि छीने बर आहे। राजा बलि किहिस, भगवान ह चाही तो छीन भी लिही, वो हमला दे हे तो वो ले भी सकथे, है कि नहीं? वो हमला दे हे तो ले भी सकथे, लेकिन यहाँ छीने बर नहीं आहे भगवान, मोला मतलब दानी की उपाधि दे बर आहे, मोला मांगे बर आहे, मोला मांगे बर आहे, तो मोर से बढ़ के दानी अउ कोन हो सकथे? अंतोगत्वा ओकर गुरु जो शुक्राचार्य है, ओकर मुंह से श्रापे निकल गे कि जा, तोर धन दौलत नष्ट हो जाए करके। तो इस प्रकार भगवान जेन छोटे छोटे व्यक्ति ला समाज आज उपेक्षा के दृष्टि से देखथे, ये बहुत बड़े शिक्षा है हमर समाज के लिए, है कि नहीं? कोई व्यक्ति के शादी होथे, बाराती जावत हे, तो अपन लइक ला देखथे दूल्हा राजा घलक, है कि नहीं? अपन लइक मन ला देखही, युवा मन ला देखही, डोकरा ढाकरा मन मत जाओ, सियान मन मत जाओ, बाराती में नहीं फबो। नौजवान मन जाही। अउ वैसे जेकर हाथ पैर पंगु है, ओला नहीं ले जाए। हंसी हो जही हमर बाराती के। उपेक्षा के दृष्टि आज समाज, चाहे जातिवाद ल कहो, भेदभाव के दृष्टि से देखथे कि ये बड़े हे, ये छोटे हे करके। भगवान ह देखो ना, छोटे छोटे व्यक्ति, तेकर सेती तो मर्यादा पुरुषोत्तम किहिस। भगवान राम हे तेन 14 साल के वनवास में ऐसे कोन राजा से मिलिस, आप मन बता दो, मिले हे कोई राजा महाराजा से? हैं? कोई जगह राजा महाराजा से नहीं मिले, जेन छोटे छोटे व्यक्ति, जेला समाज उपेक्षा के दृष्टि से देखथे, ओकरे मन से, उही मन ला गले लगाते हुए, ओकरे बेर ला खा करके माँ सबरी ला कहिस कि माँ, तोर पेट से ही मोर पेट भरही माँ। देखो माँ सबरी ला, दुनिया के लोग जिसे नीच समझकर ठुकराते हैं, उस ठुकराए हुए लोगों को केवल भगवान ही अपनाते हैं। पाना है भगवान को तो करो सबरी जैसी साधना, ज्ञान की झाड़ू से झाड़ लो मन की कलुषित भावना। कामना वासना तृष्णा जिस दिन तेरे मन से मिट जाएंगे, दुनिया के हर जीव में केवल राम नजर ही आएंगे। और भीलनी की भक्ति में बंध कर भगवान स्वयं चलकर आए थे और भीलनी के जूठे बेर भी भगवान खाए थे। तो भक्ति में शक्ति है, प्रेम में वो शक्ति है। भगवान केवल प्रेम के भूखा है। मंदिर देवालय जा करके आप पैसा कौड़ी चढ़ाए के बजाय दीनहीन व्यक्ति जेकर हाथ नहीं है, जेकर पैर नहीं है, मंदिर के बाहर खड़े रथे, दान करना है तो ओला दान करो। भगवान तो केवल प्रेम मांगथे भाई, है ना? हम ईश्वर से प्रेम करन, हर जीव में ईश्वर ला देखन, ये भाव से कथे कोई एक सुंदर से गीत, न जाने कौन सा पल मौत की अमानत है, न जाने कौन सा पल मौत की अमानत है। हर एक पल की खुशी को गले लगा के जियो, न मुंह छुपा के जियो और न सर झुका के जियो। गमों के दौर भी आए तो मुस्कुरा के जियो, न मुँह छुपा के। इसलिए दुनिया प्रेम के भूखा है, केवल प्रेम के भूखा है, धन दौलत के भूखा नहीं, केवल प्रेम बांटते चलो। चूंकि दुनिया के सबसे बड़े अगर चुंबक है तो प्रेम है, जेन दुश्मन ला घलक अपन बनाया जा सकथे, है कि नहीं? चार दिन की जिंदगी, का मतलब दुश्मनी भेद करे से? अंतोगत्वा हमला जाना है वो शमशान घाट तक, तो चार व्यक्ति के माध्यम से जेकर कंधा में हो करके ही जाबो, है कि नहीं? कथे, सजन रे झूठ मत बोलो, खुदा के पास जाना है, न हाथी है न घोड़ा है, वहाँ पैदल ही जाना है। सजन रे झूठ मत बोलो। बड़े बड़े मॉल में, बड़े बड़े दुकान मन में सीसीटीवी लगे रथे, तेकर कारण आदमी चोरी नहीं करे। अउ मंदिर देवाला में लगे रथे कि यहाँ कोन आवत हे, कोन नहीं आवत हे, कोन पूजा करत हे, नहीं करत हे, है कि नहीं? भगवान तो नहीं देखत हे, भगवान तो नहीं देखत हे करके हर कृत्य कर्म करथे आदमी, लेकिन ओकर सैटेलाइट तो पूरा दुनिया भर है, ओकर सीसी कैमरा दुनिया भर है। व्यक्ति के हर एक एक कर्म के हिसाब वहाँ है। पाप पुण्य सबके फलदाता वहाँ भगवान है, जेन वहाँ मतलब चराचर में भगवान है, कण कण में भगवान है। मानो तो पत्थर है भगवान है, ना मानो तो पत्थर है, है कि नहीं? तो इस प्रकार से केवट जी महाराज भगवान ला अपन बात मनवाइस, अंतोगत्वा भगवान कथे, ठीक है भाई, आप जैसे कहू तैसे हम करबो। ये केवट कौन है? विवेकी है, है ना? ये केवट कौन है? विवेकी है। संसार सागर ला व्यक्ति विवेक के माध्यम से पार हो सकथे। गोसाई तुलसीदास जी महाराज लिखथे कि केवट बुध विद्या बड़ी दावा, जेन पार करने वाला ला पार करा दे, ओकर तो विवेक के कोई सीमा नहीं है। तो ये एक तो कथन कि ज्ञान जन्य जड़ता, अज्ञान जन्य जड़ता। केवट के अंदर अज्ञानता नहीं है। अज्ञानतावश वो ये नहीं बोलत भगवान ला कि हम आप ला जैसे कबोन तैसे आप ला करे बर पड़ी। ओकर अंदर ज्ञान जन्य जड़ता जेला कहे जाथे। जेन अपन आप ला देह मानथे, वो अज्ञानता है। हमर अंदर अज्ञानता है, जेन अपन आप ला देह मानथन। लेकिन भगवान से बराबरी करने वाला व्यक्ति देह से ऊपर उठे है। ज्ञान जन्य जड़ता है, है नहीं? अपन आप ला आत्मा की दृष्टि से देखा, तभे तो भगवान ला पहचान रिहिस गा, ये साक्षात पार ब्रह्म परमेश्वर है करके अपन बात ला मनवानिस, है कि नहीं? तो भगवान है तो भक्त के अनुसार चलथे। मारीच ह घलक सोचे रहिस हे, कोई किहिस कि भगवान, मारीच के बात ला आप, भगवान अंतर्यामी है तो जानना अच्छा है। मारीच सोचिस जब रावण गिस, मारीच ला कि तैं स्वर्ण मृग बन करके तोला जाए बर लगही, है कि नहीं? और नहीं जाबे तो फिर यहाँ तोर मृत्यु होही। सोचिस ए पाखंडी के हाथ से मरे से तो अच्छा है, क्योंकि भगवान के प्रभाव ला, राम के प्रभाव ला जान डरे रहिस ओहा। बिना फल वाला बाण जब मारीच ला मारे रहिस हे, समुद्र के पार जा करके गिरे रहिस हे, तो प्रभाव ला, एकर हाथों मरे से तो अच्छा है कि भगवान के हाथों मरो। अब मैं जब जाहूँ हिरण बन के, तो भगवान है तेन अपन तीर कमान ला धर के मोर पीछू पीछू दौड़ही। अब मैं पीछू मुड़ मुड़ के भगवान के सांवली सूरतिया ला देखूँ, कितना आनंद आही। तो ही बात ला कथे कि भगवान, आप छोटे छोटे ऊपर, एक केवट ऊपर कृपा करे हो, एक मारीच ऊपर कृपा करे हो, है कि नहीं? तो कथे कि भगवान कथे, एमे मोर स्वार्थ है, एमे मोर स्वार्थ है। छोटे व्यक्ति ऊपर कृपा करथो तो मोर कृपा दिखाई देथे, लेकिन बड़े व्यक्ति मन के ऊपर कृपा करथो तो मोर कृपा दिखाई नहीं दे, बल्कि उनकर मन के कर्म दिखाई देथे। एक गरीब व्यक्ति मान लो अपन मेहनत परिश्रम के माध्यम से धनवान बन गे। अब ओकर बाद कोई व्यक्ति कही कि आप भगवान के महती कृपा रहे जी कि आप एकदम गरीब रहे हो, नून बासी खवैया, जेन आज मालामाल हो गे, बड़े बड़े घर बार बना डरे हो, त काय कही वो आदमी हा भगवान ला श्रेय नहीं दे। ये भगवान के महती कृपा है जी, और हमर परिश्रम के बल है कि हम आज बड़े जान घर दुआर, चरपहिया गाड़ी, दुनिया भर पद प्रतिष्ठा हमर समाज में है, ये नहीं कहे, बल्कि काय कही, ये हमर कर्म के परिणाम है, है कि नहीं? ये हमर कर्म के परिणाम है जी। एक व्यक्ति, एक किसान है, वो अपन खेत में दवाई छिड़कत रहिस। एक संत है, तेन उही तरफ से गुजरिस। मस्त धान के फसल तेन बाली निकले हुए है और मस्त हरा हरा धान के बाली मन दिखत हे, लहलावत हे फसल ह। संत ह देखिस, किसान ह दवाई छिड़कत हे। अतना म ओ संत किहिस, "वाह प्रभु," भगवान ला धन्यवाद दिस, "वाह प्रभु, आपकी महती कृपा है, कतेक सुंदर फसल दिखत हे, मस्त लहलावत हे, हरा भरा दिखत हे।" संत ये बात ला किहिस, तो किसान है तेन ओकर ऊपर भड़क गे, संत के ऊपर। वाह, तें अच्छा कथस, दवाई पानी हम छिड़कत हन, सारा मेहनत हम करे हन, समय समय में निंदवाए हन, हम खेत खार के देख रेख के लिए प्रतिदिन सुबह सुबह आ करके देख रेख करथन। अच्छा जी, ते भगवान ला धन्यवाद देवत हस कि वाह भगवान, तोर कृपा हे कि अतका सुंदर फसल दिखत हे कहिके, ये हमर कर्म के परिणाम हे जी, अइसे किहिस ओ किसान ह संत ला। संत ह कुछ नहीं किहिस, चल दिस। 3-4 दिन होइस, वो संत पुनः उही रास्ता से आइस। आइस तो देखथे कि वो किसान हे तेन सिर ला धर करके बइठे हे। संत आइस, वो किसान ला पूछिस, आज का होगे जी? आज आप सिर ला धर करके बइठे हो, मुड़ी ला धर करके बइठे हो। ओ दिन तो एकदम मस्त प्रफुल्लित, एकदम उत्साहित दिखत रहे हो, एकदम खुश रहे हो आप। तब वो किसान फेर का कथे, काय करबे साधु महात्मा, देख ना, अतेक सुंदर मोर फसल दिखत रहिसे, भगवान कइसे कइसे बिगाड़ दिस, अइसे कहत हे। भगवान कइसे कइसे बिगाड़ दिस कि पूरा धान में कटवा कीड़ा कथे जेला, है कि नहीं? कटवा कीड़ा कथे, माहू कीड़ा कथे, वो सचर गे, पूरा धान के बाली ला सत्यानाश कर दे। देख, भगवान कइसे कइसे दिन देखा देथे। जब वो दिन वो संत किहिस हे, कतना सुंदर बाली दिखत हे, तो मोर कर्म के परिणाम हे किहिस वो आदमी हा। अउ आज जब ओकर फसल नष्ट होगे, फसल बर्बाद होगे, तो काय कथे, ये भगवान करे, ये भगवान कर दिस जी कथे। देख, ये होथे, अगर हमर जीवन में अगर सुख है, तो हम अपन आप ला सृजेता मानथन कि हमर कर्म के परिणाम है कि हम सुखमय जीवन व्यतीत करत हन। और अगर दुख आगे, तो हम भगवान ला कोसथन, है कि नहीं? घर परिवार में अगर कोई जीव जन्म लेके आ जाए, तो हम उत्साह मनाथन, मस्त छट्ठी बरही करथन, भगवान ला धन्यवाद देथन। लेकिन जब वही जीव ला भगवान अपन पास बुला लेथे, जे जीव जन्म लेके आए, ओला तो जाना ही जाना है, लेकिन जब जाथे तो भगवान ला कोसथन कि भगवान कितना निर्दयी है, जेन कमात खात ला घलक नहीं सहिस हे अउ अपन कर बला लिस। तो हर तरह से हम भगवान ला कोसथन, भगवान कुछ नहीं करे, कर्म के सृजेता मनुष्य प्राणी खुद है, है कि नहीं? गीता में भगवान सुंदर बात कथे, कृष्ण जी महाराज अर्जुन ला समझाथे। अर्जुन कथे कि मैं शस्त्र नहीं उठांव, कौरव घलक मोर अपन है, जहाँ भीष्म पितामह है, द्रोणाचार्य है, कर्ण है, एमन मोर सब अपन है। अगर शस्त्र उठाहूं तो समाज के पतन होही, अराजकता फैलही, मैं नहीं उठांव। तो भगवान कृष्ण इही बात, कोन अपन है संसार में, है कि नहीं? जेला आप तात समझत हो, जेला पिता समझत हो, जेला भाई बंधु समझत हो, हो सकथे पिछला जन्म में वो तोर दुश्मन रहिस होही, हो सकथे वो तोर मर्डर करे रहिस होही, है कि नहीं? और ये जन्म में ते ओकर बाद अगर मतलब अच्छा चीज बनाए हे कि भगवान हा कि मरे के बाद पुनः जन्म लेके जब जीव आथे तो कोई पिछला जन्म के बात याद नहीं रहे, नहीं तो आदमी मर कट जातिस कि पिछला जन्म में ते मोर मर्डर करे रहेस, मोर घर परिवार के धन दौलत ते छीने रहेस, ते हा मोला घर ला दुरबाहिर कर देस, है कि नहीं? अच्छा काम करे हे। तो कथे, चार दिनों की प्रीत जगत में, भगवान कृष्ण अर्जुन ला समझावत हे, चार दिनों की प्रीत जगत में चार दिनों के नाते हैं, पलकों के पर्दे पड़ते ही सब नाते मिट जाते हैं। घर के स्वामी के जाने पर घर की सोथी कराते हैं। घर के अगर मुखिया, घर के अगर जेन मेन कमाने वाला व्यक्ति हे, अगर प्राण ला तेज दे, तो तुरंत चैली सजा जथे, तुरंत अगरबत्ती जल गे, तुरंत लेगे के तैयारी होगे। इतना बेगाना हो जथे, है कि नहीं? इतना बेगाना हो जथे, जेन जिंदगी भर खून पसीना बहा करके मोर परिवार, मोर बेटा, मोर बेटी कहिके मरथे, त इतना बेगाना हो जथे। जिसकी चिंता में तू जलता, वे ही चिता जलाते हैं। कौन चिता जलाथे? जेकर ले औलाद के लिए जिंदगी भर चिंता करथन, उही चिता जलाथे। जिन पर रक्त बहाए जल सम, जल में वही बहाते हैं। पिंड दान कर प्रेतात्मा से अपना पिंड छुड़ाते हैं। इन रिश्तों के मोह में पड़ के मूरख जन्म गंवाते हैं। तोड़ इन रिश्तों की बेड़ी जो कायर तुझे बनाते हैं। चार दिनों की प्रीत जगत में चार दिनों के नाते हैं। जीवन के यही सत्य है, एकदम सत्य यही है। चार दिन के रिश्ता नाता है। जब तक संसार में है तब तक मैं, मैं, मोर, मोर के मारे आदमी हा, वो परम सत्य है, जगत मिथ्या है। वो सत्य परमात्मा सर्वज्ञ, सर्वसमर्थ है ना, ओला हम भुला जाथन। यही सत्य है जीवन के। भगवान दो तीन चीज ला अच्छा बनाए हे। एक तो आदमी धन के दो उपयोगिता होथे, भोग, दान और तीसरा नष्ट। भोग, दान और नष्ट। हम चावल अर्थात धान, धान से चावल बनथे। चावल में भगवान मान लो कीड़ा उत्पन्न नहीं करतिस, चावल में काय पड़थे वो? काय पड़थे दाई हो? आप मन 15 दिन, महीना दिन, 2 महीना, 4 महीना आप मन कुटवा के रख दो, निमार के रख दो, काय पड़ जाथे? हैं? हाँ, पताड़ी पड़ जाथे। निमार के ओला कतनो सुंदर पेटी में बंद करके रख दे रहो, पताड़ी पड़ जाथे। अउ नी पड़तिस ता ओला खातिस घलक नहीं। माता मन सोना चांदी ल जइसने तिजौरी में बंद करके रखे रहतिन नहीं, तइसने कस नहीं चाउर ला घलक, चाउर धान ला घलक बड़े बड़े कोठी बना बना करके, मतलब खातिस नहीं, भोग में उपयोग नहीं करतिस, भर भर के रखतिस। अच्छा करे कि भगवान कीड़ा मकोड़ा उत्पन्न कर दे हे। दूसरा चीज, मरे के बाद आदमी के देह से दुर्गंध आथे, नहीं तो फिर कोई बाप अपन बेटा ला नहीं जलातिस, अउ कोई बेटा अपन बाप ला नहीं जलातिस। जलातिस का? कोई नहीं जलातिस, घर में रखे रहतिस। अच्छा करे कि दुर्गंध उत्पन्न होथे, तुरंत अगरबत्ती जल जाथे। अउ दूसरा चीज, बात छोटे छोटे किंतु महत्वपूर्ण है। व्यक्ति के जीवन में दुख है, दुख ला हम बेच नहीं सकन। है का टेका में कोई बेचने वाला या खरीदने वाला? हैं? आपके जीवन में दुख है तो दुख आप ला ही सहल पड़ही। आपके अंदर दुख है, चाहे शारीरिक संदर्भ में कहो या मानसिक संदर्भ में, आपके औलाद घलक ओला हल्का नहीं कर सके। दुख जेला हम बेच नहीं सकन अउ सुख जेला हम खरीद नहीं सकन, एकदम सत्य है, है कि नहीं? ये भगवान बहुत अच्छा चीज बना है। आओ, प्रसंग अवगहन करबो, ओकर से पूर्व एक प्यारा सा भजन। भरत प्रिय रामचंद्र की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। छोड़ माया धन ला हरि गुण गा ले, चार दिन के जिंदगी मा कहाँ तैं भुलाए। छोड़ माया धन ला हरि गुण गा ले, चार दिन के जिंदगी मा कहाँ तैं भुलाए गा। सिया राम गा ले तैं हा नाम, संगवारी मोर, सिया राम गा ले तैं हा नाम, महतारी मोर, सिया राम गा ले तैं हा नाम। छोड़ माया धन ला हरि गुण गा ले, चार दिन के जिंदगी मा कहाँ तैं भुलाए। छोड़ माया धन ला हरि गुण गा ले, चार दिन के जिंदगी मा कहाँ तैं भुलाए गा। सिया राम गा ले तैं हा नाम, संगवारी मोर, सिया राम गा ले तैं हा नाम, महतारी मोर, सिया राम गा ले तैं हा नाम। हवय भाई, माया दुनिया मा हवय दुख बड़ भारी। जिंदगी के सार यही जग मा हवय भाई, माया दुनिया मा हवय दुख बड़ भारी। दुख सब भगा जाही, दुख सब भगा जाही, हरि गुण गा लव गा। सिया राम गा ले तैं हा गा, संगवारी मोर, सिया राम गा ले तैं हा गा, महतारी मोर, सिया राम गा ले तैं हा गा। छोड़ माया जन ला, हरि गुण गा ले, चार दिन के जिंदगी मा कहाँ तैं भुलाए। छोड़ माया जन ला, हरि गुण गा ले, चार दिन के जिंदगी मा कहाँ तैं भुलाए गा। सिया राम गा ले तैं हा गा, संगवारी मोर, सिया राम गा ले तैं हा गा, महतारी मोर, सिया राम गा ले तैं हा गा, संगवारी मोर, सिया राम गा ले तैं हा गा, संगवारी मोर, सिया राम गा ले तैं हा गा, संगवारी मोर, सिया राम गा ले तैं हा गा। भरत प्रिय रामचंद्र की जय। इस प्रकार व्यक्ति हे तेन मद मोह छल कपट में फंस करके सत्य से हम दूर हो जाथन, है कि नहीं? लेकिन यहाँ पर केवट ला देखो, जेला न तो शास्त्र पढ़े के, कोई भी चीज पढ़े के, अनाड़ी है। अनाड़ी मतलब जेन कभी जीविकोपार्जन के लिए केवल और केवल ओकर दिनचर्या है पूरा गंगा के किनारे, गंगा में करथे मान, आने जाने वाला ला पाल, इधर से उधर, उधर से इधर, है कि नहीं? कभी पाठशाला, कभी स्कूल के मुंह नहीं देखे हे। ऐसे व्यक्ति है तेन ब्रह्म ला पहचान लेथे। एक गड़ेरिया है तेन प्रतिदिन, गड़ेरिया है तेन भेड़ बकरी ला चराए जाए। भेड़ बकरी चराने वाला व्यक्ति है तेन पाठशाला ला नहीं देखे हे, भगवान के कैसे स्तुति किए जाथे, भगवान कैसे कहे नहीं जाने। प्रतिदिन चरावत रहा। एक दिन होइस का है, चरावत हे, अउ आप मन देखे हो अधिकतर जे राउत भैया है, ते मन गाय बछड़ चराने वाला मन ऐसे कुछ चुगलावत रहथे गाय बछरू ला, है कि नहीं? बैठे बैठे वो गड़ेरिया है तेन चुगलावत हे, मतलब ऐसे जेला हमन खुजली कहात हे, खुजलावत हे बैठे बैठे, अउ मने मन कहात हे, मतलब मने मन के मतलब बोल करके कहात हो, हाँ, हे भगवान, एकदम प्रेम छुपे हे ना, एकदम भाव है, हे भगवान, आप हमला मिल जते हो भगवान, आप हमर कर आहू ना भगवान, तो हम आप ला खीर पूड़ी खिलाबो। कथे, आप हमला बला लो या आप हमर पास आ जाओ भगवान, हमर पास आहू ना भगवान, तो हम आप ला खीर पूड़ी खिलाबो। अउ तो का कथे, आपके मुड़ी में जुआँ होही तहू निकालबो कहि देथे वो हा। अब का जानी वो कइसने प्रार्थना करे ला आथे तेला। उसने कहि दिस, आप आहू ना भगवान, तो हम खीर पूड़ी खिलाबो जी, अउ तहू आपके मुड़ी में जुआँ हे तहू निकाल देबो किहिस। ओतना में मूसा धर्म, ईसा धर्म के प्रवर्तक मूसा हे तेन आइस। वो सुनिस ओकर प्रार्थना ला, एकदम भड़क गे। अरे गड़ेरिया, अइसने प्रार्थना करथे रे, भगवान ला बलाए के का यही तरीका है का? गड़ेरिया किहिस कि महाराज, भगवान के कइसे स्तुति करथे, कइसे प्रार्थना करथे, मोला तो नहीं आए। मैं कभी स्कूल के, कभी पाठशाला के मुंह ला देखे नहीं हों, एक अक्षर नहीं पढ़े हों, जो मोर मन में आइस मैं बोल देंव। मैं सिखात हों आप ला प्रार्थना, कहिस ओ मूसा हा। अब प्रार्थना सिखाइस, अब हो सकथे का अंग्रेजी में सिखाइस हे, का फारसी में सिखाइस, का उर्दू में सिखाइस, का कामे सिखाइस, अलवा जलवा सिखिस होही वो। अब ओकर बाद ओ जेन सिखाए प्रार्थना तेला बोले शुरू करिस। अब बोले शुरू करथे, मूसा ह सिखा करके जैसे ही जावत रथे कि अचानक आकाशवाणी होइस। कथे, "ए मूसा," भगवान कहिके आवाज आइस कि "ए मूसा, तेह जे प्रार्थना सिखास ओ गड़ेरिया ला, ओकर से मैं ओकर से दूरिहा होवत हों, ओकर से दूर जात हों, ओकर पास नहीं आवत हों। जेन प्रार्थना पहिली वो गड़ेरिया बोलत रहिस हे, हे भगवान, हम आप ला खीर पूड़ी खिलाबो जी, आपके मुड़ी में जुआँ होही तेला निकालबो जी, ओकर से ओमे प्रेम छलकत हे। भले शब्द हल्का है, लेकिन ओम भाव है, ओम प्रेम झलकत है। अब मैं केवल प्रेम के भूखा हूँ, केवल प्रेम से ही भगवान ला पाए जा सकथे।" तो आज यही प्रेम एकर अडिगपना में, केवट जी के अडिगपना में कि आप हमला, मतलब हम आप ला जैसे कबोन तैसे आप ला करे लागी। ओम प्रेम झलकत हे, भगवान ला बड़ा आनंद आवत हे, हंसत हे। लक्ष्मण जी महाराज कथे कि तोर भक्त मन अइसने चित अइसे लागथे। है कि नहीं? तोर भक्त मन अइसने च तइसे लागथे। सुमंत जी महाराज ला ते भेजत रहे तो वो जात नहीं रहिस, एक ला ते आय ल कहत हस तो आत नहीं है। तो इस प्रकार से भगवान श्री रामचंद्र जी के पैर ला केवट जी महाराज हे तेन कथे कि सत सत बार एक पैर ला धोइस, फिर दूसरा पैर ला धोइस, तो एक पैर ला जमीन में रखथे तो गंदा हो जाए। तो अंतोगत्वा भगवान राम ला कहिस केवट हा कि आप अपन एक पैर ला एक काठ के कठौता में रखो, दूसरा पैर ला मोर हाथ में रखो। तो केवट कथे, भगवान कथे राम हा केवट ला कि मैं गिर जाहूँ, तो कथे कि आप गिरव नहीं प्रभु, आप अपन हाथ ला मोर सिर में रखो, एक हाथ ला, मतलब एक पैर ला एक पैर में रखो, मतलब पैर ला हाथ में रखो और एक ठो पैर ला कठौता में रखो और अपन हाथ ला मोर सिर में रखो। जिस प्रकार से एक बच्चा हे तेन जब माँ ह नहवाथे तो गिर जाए के भय से माँ के सिर ला, वो वात्सल्य इतना सुंदर दृश्य परिलक्षित होथे। भगवान भक्त और भगवान के मिलन। अंतोगत्वा अपन पितर पार ला पार करिसे। कथे कि पितर मन हा, जेन मन हा गंगा के किनारे रहि के भी भवसागर ला नी तर सकिसे, माँ गंगा ह नी तार सकिसे, ओकर मन के जीविकोपार्जन के जरिया रहिसे मछली मारना, मछली मार मार के बड़ पापी हो गे हे। तेकर कारण भगवान पितर पार ला, इस भगवान ला पार करे बर पितर पार के बाद भगवान ला पार करिसे। भगवान भक्त और भगवान के इस प्रकार से मिलन होथे। आओ, आओ, एक भजन तत्पश्चात मन से सादर विदाई। भरत प्रिय रामचंद्र की जय। हरि ओम, हरि ओम। आओ, आओ, अंतिम, अभी अभी होली मनाहन तो होली गीत गावन, होली गीत, है ना? मुखे मुरली बजाए, मुखे मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुखे मुरली बजाए, मुखे मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ओ छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। ओ छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। मुखे मुरली बजाए, मुखे मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुखे मुरली बजाए, मुखे मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे मोटे रुखवा कदम के, भुइयां लहसे जाए, भुइयां लहसे जाए। ऊपर में बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुखे मुरली बजाए, मुखे मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे मोटे रुखवा कदम के, भुइयां लहसे जाए, भुइयां लहसे जाए। ऊपर में बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुखे मुरली बजाए, मुखे मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ओ छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। ओ छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। मुखे मुरली बजाए, मुखे मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुखे मुरली बजाए, मुखे मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। लिया लिपटाए, गला लिया लिपटाए, छोटे से श्याम कन्हैया। ठाकुर गले गोकुल के, राधा बनिया जाए, राधा बनिया जाए, गोदी ले आथे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। गला लिया लिपटाए, गला लिया लिपटाए, छोटे से श्याम कन्हैया, ओ छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया, ओ छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। भरत प्रिय रामचंद्र की जय, राधा कृष्ण भगवान की जय।